एक भाड़ेदार घर में रहने समझ में ना भाड़ा दे के ना यो भाड़ा के देबा भाड़ा हां टाइम है तो तब न देबा अब के टाइम में तो भाड़ा दे के आके से होता कहिया से रही चमैट ना कहिया से रहे छै से दिखाया महीना लग गेल भाड़ा के देबा महीना लगले 4-5 महीना के पहले बाकी रहो आखिर 1 महीना 6 महीना के बाकी रहो तई में 6 महीना कम बुझाइयो पहले पैसा ला जाओ रूम तला मार दे रूम में जाओ 75 के 77 पैसा देब तला जब सामान अरे तो पैसा देबे तब न सामान लाजबा मटिन छ हां तो रूम लॉक कर दे छी हम जाओ घर में रहल तब लॉक का भी तो सामान केना के लाजबा हम सामान ले जाता हम कथि ला से अहाँ के अइला में नाम दार ना हमरा पैसा लाओ हमरे जाने छी सब हमर भैया कहल के की 18 के तो पैसा देतिए नहीं देलके न 20 के तो तोर पैसा दे अहाँ बेसी बुझै छी या कैसे ने पैसा देला हमर भाड़ा पैसा जल्दी दे दिया हमरा निकल के हम उ सब नहीं जाने छी हमरा जल्दी पैसा लाओ हमरा उ सब ने बात चले वाला हमरा लग अते दिन से रहलु आ त कहियो पैसा राखलु हम राख ले छी न 6 महीना से कथि करे छी अहाँ त हम एते छ नाम भाई के लिए कोनो अहाँ भाई के जब कोन गारंटी छै से कते टिका आते 6 महीना के 6 महीना के 12000 12000 हां 12000 नहीं निक से हिसाब करू 1200 हेते की 6 महीना के 1200 हेते बाबू पढ़े नहीं यहाँ के पढ़बे खाया त राख लगे कि न तो पढ़वे खातिर राख लो दिमाग नहीं है 2000 रुपए महीना ले से 6 महीना कत पैसा होता है 2000 टिका महीना 6 महीना के 12000 हां तो कते होते 6 महीना के 12000 जा हां यो 6 महीना के 12000 होते ला जल्दी तो 6 दिन 12 होते से न भेला 6 दिन 12000 है छै की कथि से हम कहने छी अहाँ के कल हर एक महीना अहाँ के मतलब हम 200 रुपए लाओ से कहने छी 2000 कहने छी ना 6 काम 6 6 दिन 12 तो 12 है न भेला 12000 है छै 6 दिन 6 दिन 12 पड़ै छी 12000 हां 12000 है छै ला जल्दी पैसा देख 12000 केना भेले लाऊ देखाबी छी मोबाइल लाऊ और कुछ यस बोला हाथ को खोलू लाऊ कि हमर सब सामान तो घर में से मोबाइल ला की करबे एकरा मोबाइल लेबे करब हम सब चीज छीन लेब अहाँ का तब ओत से जा पड़त वही ना अहाँ से बात बुझ ले लिया नमल के मोबाइल दे दियो ना हम 21 के तो अहाँ पैसा दे द पूरे उ सब ना है 5 का तो पैसा चाहिए हमरा चाहिए 5 का के अंदर हमरा पैसा चाहिए 21 के तक बाद ना 5 के त हम 21 के दे 21 का तो ना आई एक गत छे बुझलिया आई के 4 दिन के बाद ठा के 5 दिन के बाद हमरा पैसा चाहिए बुझ गेलिए ना 5 दिन पता लाओ न मोबाइल नहीं मिला तो जब तक पैसा नहीं देबे तब तक हमरा तो 5 के त ना पैसा लेबे पैसा हां 5 का तो हमरा पैसा चाहिए त मोबाइल दे दी न नहीं दे मोबाइल अब फोन केना करबे घर में अब जना के करू अहाँ दोस्त सबसे लाइव के दिया पैसा हमरा जकरा से तकरा से हम नहीं देबियो कतबो किछ कर लेबे हम नहीं देब मोबाइल नहीं देब नहीं सामान देब रूमो जा छी लॉक कर देब बाप रे बाप 3 साल से घर में रहे छ देना कोई नहीं करना रे 3 साल से रहे छी ना तो पैसा नहीं दिली 6 महीना से बुझलिए ए दे दिए नमल के दे दिए नहीं देबियो ये नमल के नहीं दे 5 का तो पैसा दे देब हमरा बुझ गेलिए 22 के तो दे देब 5 का तो कहियो 5 का तो दे देबे तो हम दे देब अहाँ के चाबी दे देब रूम के रूम ताला मार देने छी 5 दाम सब पैसा छापबे या पैसा देते हमरो कोई त न देबे पैसा हम नहीं जानि 5 का तो देबे पैसा के नहीं देबे से ना 22 के त दे 22 का तो देबे हां 22 का तो फिक्स दे देबे हां ठीक से दे देब 22 का तो से को दिन फाजिल है तो बुझ लेब की करब की क्या लेबे 6 महीना नहीं दिले कुछ करबे नहीं कर लगा आप नहीं देबे 22 का तो बता मगर ते छिया कथी पे आलियो रूम भाड़ा लेबे ना गागा लेकर के से मालूम है ना हां लाओ पैसा लाओ मोबाइल लाओ ना पहले पैसा लाओ ना तो मोबाइल जाओ पैसा लो पहला लाओ ले के जब पकड़ू 1 महीना के बैग लाओ 1 महीना के बैग ली 1000 में 1 महीना 1 महीना के नहीं पुगल 15 दिन के ना 15 दिन के भले ना हां अब 5 महीना 15 दिन के बाकी छे ना कहियो 25 दिन दे 25 के दे देबे ठीक छै हम आके मोबाइल दे दे छी लेकिन हमरा 25 के तो अहाँ पैसा दे देब हम जाब घूर के आवे घर ओत से ताब बुझलिए लहान जाय छै घूम के घर जाब तब दे देब पैसा हमरा रूम के चाबी अहाँ के दे देले छी ककरा ताला खोल दे के रख देले छी हम हेते बुझलिए हमरा मतलब पैसा जमा करके रखबो मावे छी लहान से तो ल जेबै बुझलिए हमारी मोबाइल नहीं रे नहीं रे मोबाइल बेसी नाटक करे छियै ना हमरा मोबाइल अनुष्का का फोटो सेट रहे हम सुनी लियम देखै छै हां हेते भए सकै यहाँ के मोबाइल से है जानू हम कुछो न करलू बुझलिए रख देब लेकिन कतरा छै मलकान लहान जाय छी हम ए हमहु जेबे अपन जाओ ना तो